हमें नेपाली नहीं बनना है, हमें आदिवासी नहीं बनना है, हमें बिहारी नहीं बनना है, मरवाड़ी नहीं बनना है, बंगला बंगाली नहीं बनना है। हमें क्या बनना है? हिंदू। क्या बनना है? हिंदू। हमें हिंदू बनना है। और आज हमरे माल थाना में आली और माल थाना में आवे के उद्देश्य रहलक कि हमरे सोशल मीडिया के माध्यम से हमरे देखे के पारली कि एगो बाइट में कि एक दीप तिवारी जे लड़का है जे का विश्व हिंदू परिषद में का करेला, लेकिन आज ओकर चैनल में हमरे देखे के लिए पावत है कि आदिवासी मन आदिवासी हमरे नहीं कहलब या आदिवासी हमरे नहीं कहब, अपने आप के हमरे आदिवासी के आइडेंटिटी नहीं दो, आदिवासी के परिचय नहीं दो, हमरे हमरे अपने आप के हिंदू के रिप्रेजेंट करब। तो इकर मतलब का है कि जे हमरे के भारत देश का जे संविधान, जे बाबा साहेब अम्बेडकर का जे संविधान जे हमके राइट्स दे है, आज बाबा साहेब अम्बेडकर का जे संविधान में जे हमके हमके लेके जे जितना भी महत्वपूर्ण जे हमके आरक्षण दे है, जे हमके लेके संविधान में जे हमके अधिकार दे है, क्या ओके हमरे का वंचित हो जाब? का हमरे का जे आदिवासी हो क्या जे ट्राइबल सर्टिफिकेट बना ही से के हमें पोड़ा के फेंक दो? कहे का चाहते? आज जे डुअर्स और तराई में आज डुअर्स इतना सुंदर और शांति हमरे कर जे क्षेत्र है के जहाँ पे धर्म कर लेके जिस तरह कर हमरे देखे के पारली कि हमें अपने आप के आदिवासी नहीं कहलाप, हमरे हिंदू कहलाप, हमरे अपने आप के नेपाली नहीं कहब, गोरखा नहीं कहब, मतलब ई जे कमेंट जे डुअर्स तराई के जे एक सुंदर माहौल है से के बिगड़ा कर जे षड्यंत्र चलते से चीज़ कर लेके आज हम एक हमरे थाना में हमरे अपन प्रतिक्रिया दिली, हम उनकर एक कंप्लेन दिली, जेकर से हमरे कहे के चाहिला कि डुअर्स एक शांति प्रिय हमरे कर माहौल है जेके बिगड़ा कर कोशिश ना करल जाओ। हमरे आदिवासी है कि हमार राइट्स है कि हमन कर हमरे भारत कर मूल निवासी है कि हमके संविधान हमके सिखाए कि संविधान कर दायरे में हमरे लेके काम कर, संविधान हमके राइट्स दे है कि हमें कौन धर्म मानब, कौन कौन धर्म नहीं मानब से कर लेके, तो हमरे के सिखाए कर, लेकिन आदिवासी मन के सिखाए कर जरूरत ना कि किस तरह से जियल जाए। आदिवासी सक्षम है अपने आप में जिए कर, लेकिन सक्षम है कि अपने आप के संपूर्ण अथी करे कर, लेकिन साथ ही आदिवासी ये हमरे अपन जे रूढ़ी प्रथा है, अपने का जे नियम है, अपन जे नीति है, अपन जे रीति है, अपन जे कल्चर है, वो सारा चीज़ के समेट के हमरे चले जानीला, जेकर लेके हमरे कहे के चाहिए कि आदिवासी मन के धर्म के लेके ना सिखा लो, जेकर लेके आने वाला दिन में डुअर्स का जे माहौल है से के बिगड़े के कोशिश ना करल जाओ, नहीं तो अन्यथा हमरे आने वाला दिन में हमरे एकर लेके बृहत्तर आंदोलन करके लेकिन भी हमरे मजबूर ना हो करल करल हो। कि आज वो अपने आप को हम आदिवासी हिंदू बताएं, हम गोरखा अपने आप को हिंदू बताएं, तो आज ये जो कमेंट कर रहे हैं लोग, आज जो हम लोग का लोगों के बीच में जाके जो ये धर्म के नाम पे जो फैला रहे हैं, वो कौन परिषद करते हैं ना क्या करते हैं, हम नहीं जानते हैं, जानना भी नहीं चाहेंगे। लेकिन आज जो हम लोग का आदिवासी को हिंदू बोलने वाला वो कौन है? हम क्यों उनके थ्रू से बोलेंगे? उनका चल चाल पे हम क्यों चलेंगे और अपने आप को हम हिंदू बोलेंगे? हम यहाँ भारत के मूल निवासी हैं, हम इस देश के हम लोग मूल निवासी है, यहाँ के हम लोग सबसे पहले पहले आने वाले हम लोग मूल निवासी हैं और खुद आज आदिवासी को सिखाने चला है कि हम आदिवासी हिंदू हिंदू बोलने के लिए बोलता है वो। तो हम इसीलिए जोरदार प्रोटेस्ट कर रहे हैं और आज हम थाना में एक लिखित से एफआईआर भी दे चुके हैं और हम चाहते हैं कि एफआईआर के माध्यम से प्रशासन इसके लिए कड़ा से कड़ा व्यवस्था ले, क्योंकि आने वाला दिन में ये जो जो वीडियो में हम लोग ने देखा है और हम लोग को लोगों का प्रतिक्रिया आ रहा है, ये सीधा सा एकदम मोटिव लग रहा है कि ये अशांति फैलाएंगे, धर्म के नाम पे अशांति फैला रहे हैं। तो हमें जहाँ हम आदिवासी हैं, हमें आदिवासी ही रहने दीजिए। आपको बताना नहीं पड़ेगा कि हम हिंदू हैं कि हम क्रिश्चियन होंगे कि सरना होंगे, आपको बताना जरूरत नहीं है। हम मूल निवासी हैं, संविधान के हिसाब से भी हम यहाँ के मूल निवासी है। हम इस इधर जितना भी हम लोग यहाँ पे आदिवासी है, इनके खिलाफ हम लोग एक रोष आ चुका है, लेकिन आइंदा दिन ये ना हो, हम ये आशा भी करेंगे। और अगर आज हम लोग तो लीगली जा रहे हैं, इसमें लीगल करके आज हम लोग जा रहे हैं और लेकिन आइंदा दिन फिर ऐसा कोई वीडियो अगर हमारे पास आता है या हमें कुछ देखने को मिलता है, तो इसके लिए हम लोग जोरदार आंदोलन करने के लिए हम लोग रेडी हैं।